अरे भाई देख, तेरा भाई आ गया इधर, देख। अरे मोर भाई, अरे। अरे चल। अरे मोर भाई, बड़ दिन बाद दिखे यार ते। अबे, अबे, दूर से, दूर से, दूर से। अच्छा, अच्छा, कोरोना के सेती। अरे नहीं, तू गंदा है ना, मिट्टी मिट्टी, इसलिए गंदा हो जाएगा भाई, नया नया कपड़ा है ना, इसलिए। ले चल, कोई बात नहीं, ले चल, बैठ ना, ना। हाँ ठीक है, बैठ ना। अरे बैठ ना यार, बहुत सारा बात करे भाई, के साल हो गए भाई तोला देखे नहीं। अरे यार, पूरा कीचड़ कीचड़ है, मेरा जींस गंदा हो जाएगा। अब बता, सब बढ़िया घर साइड? कब आया यार ते वैसे? अरे भाई, आया तो मैं एक महीना पहले से हूँ, 14 दिन क्वारंटाइन में रखे, फिर 14 दिन घर में रखे, फिर आया मैं, फिर सोचा तेरे से मिलता चलूँ। साला दिमाग खराब हो गया पूरा, बाहर बाहर रहता हूँ तो अच्छा लगता है, छत्तीसगढ़ मेरे को समझ नहीं आता। अबे और तू इतना पढ़ा लिखा है, फिर भी गाय भैंस के साथ खेती किसानी कर रहा है, कुछ अच्छा से जॉब जॉब कर लेता भाई। अबे ऐसा क्यों देख रहा है? अरे भाई ऐसा कर, तू मेरे साथ चल छत्तीसगढ़ से बाहर। ये छत्तीसगढ़ में और खेती किसानी में क्या रखा है भाई? अब तेरे को अच्छा से जॉब दूंगा, फुल पैसा छापेंगे भी। अबे हंस क्यों रहा है तू? अरे देखत हँव यार तोला, 2-4 साल का छत्तीसगढ़ ले बाहर जाए, छत्तीसगढ़ी गोठियाए भुला गे ते तो। अबे वो मेरे को छत्तीसगढ़ से बाहर रहना पड़ता है ना, वहाँ पे अगर छत्तीसगढ़ी में बोली भाषा में बात करूंगा ना तो वहाँ के लोग मुझे देहाती समझेंगे, इसलिए ना मेरे को और छत्तीसगढ़ी लैंग्वेज पसंद ही नहीं मेरे को। अबे एक बात बोलूँ, जब अनाज साले बाजार में मिल रहा है तेरे को सस्ते दाम में, तो इतना मेहनत मजदूरी खेती किसानी करके काय को कमा रही है? अरे यहाँ से बाहर चल भाई, फुल पैसा वैसा कमा, यहाँ आके खा ना भाई, ऐसो आराम से रह यार, तू भी ना समझते नहीं हो खेती किसानी में। अबे साले, हंस क्यों रहा है? अरे वो ते नहीं समझस यार, नहीं समझस, तेकर कारण से छत्तीसगढ़ ला छोड़ के बाहर कमाए जाथस ते। अबे तू मिट्टी कीचड़ में काम करके कितना कमा लेता है? कितना कमा लेता हूँ? तो सुन भाई, देख भाई, मैं खेत में एक दाना बोथों, 150 दाना से ऊपर भी मैं जब लूथों ना, तो एक दाना हो जाए रथे, वो भी मात्र 3 महीना में। किसान ले ज्यादा मुनाफा ये दुनिया में कोई ला नहीं है, लेकिन पता नहीं यार, सब खेती किसानी करना नहीं चाहे, न ओला ओकर मेहनत के फल मिले, न कुछ नहीं। हाँ, लेकिन भाई, हमन खुश हन यार। एक बात बोलों? हाँ, बोल ना। भगवान मत करे, लेकिन अगर कोरोना जैसे गंभीर महामारी 2-3 साल तक भारत ला लॉकडाउन कर दे, तब वो का तोर राशन दुकान के राशन हा, अनाज हा 2-3 साल तक पूरा भारत ला पुर जाही? नहीं ना? देख भाई, रही बात खेती किसानी काबर करथों मैं अतना पढ़ लिख के, मोर कर अतना सारा खेत खार हाबे, अतना खेत खार ला छोड़ के का मैं हा दूसर कर नौकर बन के काम करहूँ का? नहीं ना, ओकर सेती खुद के मालिक बनो, भले कम खाओ लेकिन खुश रहो। और ये कलयुग के बेटा, यहाँ कब का हो जाही कोई ला पता नहीं। यहाँ जिंदा वही रही जे खेती किसानी करही, खुद अनाज उगाही, वही आगे जिंदा रही। और पैसा हर समय काम नहीं आए ना, खाए बर तो कुछ तो चाहिए ना, वापस पेट के सवाल है बच्चा। और रही बात ते यहाँ छत्तीसगढ़ में का रखे है कहिके बोलत रहे ना, रखे ते तोला वो दूसर राज्य नहीं है, जेला ते कमा के देत रहे। आखिर खेत दिस ना उहाँ तोला, ये मुसीबत के घड़ी में घलो। आखिर घर परिवार ही काम आथे भाई। वो दिन तोर माँ ह लॉकडाउन के अंदर अब्बड़ दुकान खोजत रहिसे, चावल वावल ले बर हरे शायद, लेकिन ओला चाउर नहीं मिलिस, सब दुकान बंद रहिसे। शायद तुमन खरीद के खाथो। तब हमर कर रहिस भाई, तब हमन हा चावल दे हन, ओला रांध के तोला खवाए हे। आज खेती किसानी करत रहिते, घर में रहिते, तोर माँ ला आज भटकना नहीं पड़तिस। अबे कहाँ चल देस? अबे चला बाहर साले, गोठियाते रहे कहते हैं। अरे यार, अरे यार, ये होइस ना बात। अबे कुछ कले तब पड़ दिस ना, लात मार दे। अबे मैं कहाँ तो नहीं जाऊँ भाई, चाहे लात मारे चाहे कहीं रहे, इंचे में खेती किसानी करूँ भाई। चल अब जल्दी चल। हाँ, दुख दर्द सिर्फ छत्तीसगढ़ी निकलथे भाई, दूसरा भाषा सब सूखे सुख में काम आथे। चल अब। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो में कोई ला ठेस पहुंचाए बर बिल्कुल नहीं बनाए हों। अगर बुरा लगिस होही तो बिल्कुल माफ करहू, दिल से मैं माफी मांगत हों, हर वीडियो में मांगत हों। लइका हरों यार, अभी सीखत हों, तो बस मया बनाए रहो। और वीडियो यार मोला का बताओ, सूते रथों ना तेमे घलो सपना आ जाथे। ये स्टोरी सपना म रिहिसे मोर, वही हरे एला हकीकत में दिखाना चाहत हों आप मन ला। पता है सबके अलग-अलग मजबूरी रहिथे, फिर भी वीडियो बनाए हों। और बस माफ करहू अगर गलती हो गई तो। और बहुत ही जल्दी 2 और 3 आने वाला है, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया बनाए रहू।